त संगवारी हो, मैं गे रहों 23 तारीख के, यानी कि काली, अउ आज 24 तारीख के, त आज डालत हों वीडियो ला, त देखू जरूर। राम राम, जय जोहार संगवारी हो, फिर से जुड़े हो आप मन मोर छोटे से ब्लॉग में। त आज आहों मैं हा राजिम के पूरा जो जो तैयारी होथे तेला आप मन ला दिखाहूँ। अउ हमर गांव से लगभग ये ह 40 किलोमीटर हावे राजिम ह। हमन जाने वाला हन अभी कुलेश्वर मंदिर में। अभी तरफ पूरी तैयारी चलत हे जोरों शोरों से, त दिखाहूँ आप मन ला, वीडियो में बने रहो। पूरा तैयारी चलत हे। त संगवारी हो, हमन आ गेन आश्रम डहर। अउ इही डहर ला कथे बेलाही घाट। जे मन नी जानत हो, ते मन जान डरो। ई तरफ ला कथे बेलाही घाट। अउ ई तरफ पूरा आश्रम मन हे। ये दे, पूरा महाराज, संत, साधु मन यही डहर रथे। त बने रहा वीडियो में, अउ कुछ कुछ जाने ल मिलही। त संगवारी हो, देख सकथो आप मन कि पूरा तैयारी होवत हे, चलत हे अभी। ये डहर देख सकथो, ये त अभी मंदिर जगह आ गे हन, त दर्शन करबो अउ आपो मन ला कराहूँ कि पूरा टेंट वेंट के सामान, पूरा सब चीज हे। देख सकथो कि पूरा पुलिस फोर्स मन आ गे हे, तैनात हो गे हे। ये डहर पूरा सबके संगवारी हो, पूरा पथरा वथरा बिछ गे हे रोड मन में, मस्त हे दारी के पथरा वथरा मस्त। अउ ये दे पूरा झूला, लक्ष्मण झूला कथे कहते हे, गजब के लगत हे। अउ ये तरफ स्क्रीन टीवी, जो कि कार्यक्रम होथे ना, त एमे दिखथे, वो अभी ढक दे हे। ये चलत हन हमन मंदिर में। अब एती पूरा लाइन लगथे मन में। आथो ते मन जानथे, नी आहे ते मन जान डलो। अब ये जगह रखबो अपन मन के चप्पल। जय हो। अउ इहाँ आहू ना राजिम, त दर्शन एक बार जरूर करहू। संगवारी हो, दर्शन करके आ गेन। अउ अंदर में तो मोबाइल अलाउड नहीं है, तिकर सेती मैं अंदर में वीडियो नहीं बना हूँ। अउ ये अभी लक्ष्मण झूला कर हाबो। बने के बाद में एको बार चढ़े नहीं हो, मोर किस्मत में नहीं मिले है ऊपर चढ़े के, अंदर जाए के। त चढ़बो कब? अउ एक बात बताना चाहत रहे हूँ कि आगरा, प्रयाग अउ हमर राजिम, यहाँ कुंभ मेला होवत हे, होथे मतलब, अउ जहाँ जहाँ कुंभ मेला होथे ना, वहाँ वहाँ अमृत गिरे हे, वहीं वहीं होथे कुंभ मेला। यहाँ जरूर आहू, ये देख लो पीछे पंडाल है, एकदम गुफा कस लगत हे, लेकिन वहाँ मस्त मस्त झांकी हवे श्री रामचंद्र के, सीता माता के, पूरा हेवे, मस्त मस्त है। आप मन जाके जरूर देखू, दर्शन करहू, मस्त मस्त है। संगवारी हो, यहाँ आहू ना तो पक्का यहाँ भगवान मन के पूरा मूर्ति उर्ति लगे हे अउ अच्छा अच्छा बात लिखा हे एमन में, तो आप मन आके जरूर देखू। यहाँ ऊपर तरफ देख सकते हो, मस्त लगत हे, मस्त मस्त झांकी यहाँ पे। देखू, अब मस्त दर्शन करू अच्छे अच्छे। अउ यहाँ आत हो ना कभी भी आप मन, तो मतलब शिवरात्रि के टाइम एक बार यहाँ नहाहू जरूर, काबर कि दिल ला, मतलब शरीर ला शांति मिलथे। त एक बार नहाहू, काबर मैं पिछले साल नहाए रहेंव, मस्त लगिस। ये संगवारी हो, आप मन ला झांकी में श्री राम दरबार में श्री राम जी, लक्ष्मण जी, सीता माता जी और हनुमान जी देखे ल मिलही आप मन ला। और ए तरफ ऋषि वाल्मीकि द्वारा रामायण की रचना जो कि करे रहिस हे, अब देख सकथो कि रचना कैसे करत हे। राजा दशरथ एवं रानी कौशल्या का विवाह, माता कौशल्या मंदिर चंदखुरी। श्री रामचंद्र के साथ लक्ष्मण जी और सीता माता जाते हुए वनवास। श्री राम सीता जी द्वारा कुलेश्वर महादेव के पूजन। लोमस ऋषि आश्रम। श्री राम जी की राह देखते हुए सुग्रीव जी। माता सबरी द्वारा श्री राम को जूठे बेर खिलाते हुए। गौतम ऋषि की पत्नी अहिल्या का उद्धार करना श्री राम जी के द्वारा। और ए तरफ हमर पेंटर महोदय जी, जो कि बहुत अच्छा कलाकारी करे हे। श्री रामचंद्र जी के चरण पादुका को भरत के द्वारा अयोध्या ले जाना। कौशल प्रदेश यानी छत्तीसगढ़ में बच्चों के साथ खेलते हुए सीता माता। संगवारी हो, आप भी जतना भी कुर्सी देखत हो, वो ह कोन जग के, तेला अपन जानत हो। अगर नी जानत हो, त मैं बता देत हो, ये हरे जहाँ प्रोग्राम होथे, स्टेज। एती पूरा स्टेज बनत हे दे, अउ रोज होथे कार्यक्रम, त देखे बर भी आहू जरूर। अउ आप मन ये संगवारी हो, ए डहर पूरा स्टेज बनत हे। अभी बचे हे, थोड़ा सजाए के बचे हे, लगभग बनी गे हे, लेकिन सजाए के बचे हे। ए डहन वीआईपी कुर्सी कथे, तइसने में हाल हावे। ये दे, लाल लाल दिखत हे, वीआईपी मन बर ए, कहे जाए तो। अउ ये सोफा सेट वाला तको हेवे। गजब के लगत हे, मस्त दिखत हे। मन में लाइट वाइट लगही। संगवारी हो, ए डहर ओ डहर घूमे के बाद अभी गन्ना रस पियत हन, मस्त आवे संगत हन, तो पियत हूँ, फिर मिलत हूँ आप मन से। संगवारी हो, अब चलत हन हमन ह राजीव लोचन मंदिर डहर। वहू डहन आप मन ला देखाहूँ, दर्शन कराहूँ कि काय काय हे। वहू डहर थोड़ा बहुत तैयारी चलत होही। मामा भाचा मंदिर, जो कि हावे डहर, पंचो आ सकथो आप मन घूमे ला, मस्त दर्शन करे ला। कति जाओगे तुम? चल। संगवारी हो, अब जात हूँ मैं घर, अउ आप मन ला झारा झारा नेवता हे हमर राजिम कुंभ मेला के। ए दारी कुंभ मेला होत हे, पुन्नी मेला नहीं होत हे, ठीक है। अउ हैप्पी महाशिवरात्रि एडवांस में आप मन ला। अउ आहू, अउ मैं भी आहूँ, त मिलहूँ कभू कभार, अगर रास्ता में दिख जाहूँ त, ठीक है। त वीडियो ला लाइक वाइक कर दू, सब्सक्राइब कर दू, अउ ऐसे ऐसे वीडियो आने वाला है अब, ठीक है। त काम दो भाई सीजी ला सब्सक्राइब करू, अउ अगर डांस सीखना है आप मन ला, तो मोर एक ठो अउ चैनल है काम दो the dancer, जो नीचे मिल जाही आप मन ला, तो मैं जाके सब्सक्राइब कर सकते हो। अउ अच्छा अच्छा वहू वीडियो आने वाला है अभी, ठीक है। अउ अभी हमन घर जावत हन, रोड तब मिलथन एकाध ठन अउ नया वीडियो में। तब तक लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम, जय महाकाल।